श्री दत्तात्रेय स्तोत्रम्। दत्तात्रेय महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मर्तृगामी समावतु। दीनबन्धु कृपा सिन्धु सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मर्तृगामी समावतु। शरणागत दिनार्थ परित्राणपरायणं नारायण विभुं वन्दे स्मर्तुगामी समावतु। सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मर्तुगामी समावतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजस भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मर्तृगामी समावतु। सर्वरोगप्रशनं सर्वपीडानिवारणं तापप्रशमनं वन्दे स्मर्तुगामी समावतु। ब्रह्मण्यधर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनम् आपदुद्धरणं वन्दे स्मर्तुगामी समावतु। जन्मसंसारबन्धघ्नं स्वरूपानन्दनायकं निःश्रेयसप्रदं वन्दे स्मर्तुगामी समावतु। जयलाभयशकाम दातुदर्थस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येम प्रपस्ते सकृती भवेत्। इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती विरचितं दत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णं। श्रीकृष्णार्पणमस्तु। श्री स्वामी समर्थ।